کہ آگے کیا ہونے جا رہا ہے، کیونکہ آل آئیز آر انڈیڈ آن دس کیس. مصطفیٰ نواز کھوکھر صاحب، سٹارٹنگ ود یو، آپ کیسے اس معاملے کو انفولڈ ہوتا ہوا دیکھتے ہیں؟ ایک تو دو بڑے پولز اپارٹ بیانیے ہیں جن کا میں نے ابتدائیے میں عرض کیا. ایک طرف تو یہ ہے کہ کیس میں کوئی وزن ہی نہیں ہے، اگر دیگر عدالتیں ویسے ہی اس کو کوش ڈاؤن کر دیں گی اگر سزا ہو جائے. پی ٹی آئی کا یہ بیانیہ ہے. دوسری طرف حکومت کا یہ بیانیہ ہے کہ ایکسٹرا آرڈنری ریلیف پہ ریلیف عدالتی طور پر ملے جا رہا ہے پی ٹی آئی چیئرمین کو. جی شکریہ، اپنے شو پر بلانے کا شکریہ. گزارش یہ کہ ہم پچھلے کئی سالوں میں یہ ہمارے ہاں رسم رہی ہے کہ اگر کسی بھی پولیٹیکل پارٹی یا کسی بھی پولیٹیکل پارٹی کے ہیڈ کے اوپر کوئی کیس بنتا ہے تو اس کے فوراً اگینسٹ آرگومنٹس ہوتے ہیں. جب پی ٹی آئی حکومت میں تھی، میاں نواز شریف صاحب پر، مسلم لیگ نون کے رہنماؤں پر، پیپلز پارٹی کے رہنماؤں پر جب بھی کیسز تھے، حکومت بڑی شد و مت سے کہتی تھی کہ ان کے اندر یہ لیگل پوائنٹس ہیں اور اس وجہ سے یہ کیسز ٹھیک ہیں. اور ظاہری بات ہے ان صاحبان کے اور ان جماعتوں کے جو ترجمان تھے وہ اس کے اگینسٹ آرگیو کرتے تھے. آج بھی ہم اسی صورتحال سے دوچار ہیں. تو جتنی مرضی ہے ہم آرگیومنٹس کر لیں، فورن اگینسٹ ایک ظاہری بات ہے ایک ڈیبیٹ تو اپنی جگہ پہ رہے گا. لیکن میں آپ کی توجہ ایک اور جانب دلانا چاہتا ہوں، اور وہ اس طرف کہ ہم پچھلے کتنے سالوں سے، تقریباً اب ایک دہائی ہو چکی ہے جب سے پینما کا کیس سامنے آیا، اور ہم اسی بحث میں الجھے ہوئے ہیں. جو سیاست معاشرہ ہمارا پولرائزڈ ہو چکا ہے، سیاست پولرائزڈ ہو چکی ہے، چور ڈاکو کے خطاب ہم ایک دوسرے کو ٹی ویوں پر بیٹھ کر دیتے ہیں. اور اس گفتگو میں، اس پولرائزیشن میں ہم نے نہ صرف سیاست کا نقصان کیا ہے، آئین کا نقصان کیا ہے، قانون کا نقصان کیا ہے. ہم اس ملک کو لے کر کہاں جانا چاہتے ہیں؟ ہم صرف دائروں میں گھوم رہے ہیں. یہی گفتگو اگر آج 5 سال پہلے چلے جائیں تو ٹاک شوز کی زینت یہی اسی طرح کی گفتگو ہوتی تھی. بڑا لطف اندوز ہو کے یہ گفتگو کی جاتی تھی. مصطفیٰ صاحب یہ فرمائیے گا کہ ڈسکوالیفیکیشن پہ ظاہر ہے آپ کا ایک بڑا لرنڈ اوپینین ہمارے پاس ہونا چاہیے، کیونکہ ڈسکوالیفیکیشن کے حوالے سے بھی تو ایک یہ اسکول آف تھاٹ ہے کہ آپ الیکشنز لڑنے دیں جس کے اوپر جو بھی کیس ہے، آپ مطلب ایک لیگل تلوار کسی کے اوپر لٹکا کے ان کو ڈسکوالیفائی کرنا. بڑے لوگ کہتے ہیں کہ نواز شریف صاحب کو بھی بہت غلط ان کے ساتھ کیا گیا، آج تک وہ لائف ٹائم ڈسکوالیفیکیشن کی وجہ سے وہ بھگت رہے ہیں اور الیکشنز کنٹیسٹ سو فار تو وہ نہیں کر پائیں گے. اگر آگے جا کر یہ خان صاحب کے ساتھ بھی ہوتا ہے تو ڈو یو تھنک کہ یہ چیز ٹھیک ہوگی؟ لیگلی ٹھیک ہوگی یا نہیں ہوگی، the point is that people of Pakistan will not accept it. People of Pakistan did not accept it in the case of Nawaz Sharif, and the people of Pakistan will not accept it in the case of Imran Khan. ہم جب یہاں پر جس ملک کے اندر احتساب کا جو پروسیس ہے، جو آپ کا انصاف کا ادارہ ہے، اس کی کریڈیبلٹی ہی نہیں ہے. آپ کی سپریم کورٹ کی ججمنٹس موجود ہیں جس کے اندر کہا گیا ہے کہ جس طرح نیب کا ایک ادارہ موجود ہے کہ وہ ایک پولیٹیکل انجینئرنگ کے لیے استعمال ہوتا ہے، اور آپ کو، مجھے، اس پینل میں موجود سب لوگوں کو پتا ہے کہ وہ پولیٹیکل انجینئرنگ کے لیے استعمال ہوتا رہا ہے. تو اس کی کیا سینکٹٹی؟ اگر وہ کسی کو پکڑ کر اریسٹ کرتا ہے تو ہمارے علم میں ہے کہ وہ اریسٹ اس لیے کیا جاتا ہے تاکہ اس کی پولیٹیکل پوزیشنز چینج کرائی جا سکیں. ہمارے ہاں جو عدلیہ ہے وہ اپنی ساکھ اس طرح کی بنا نہیں سکی کہ جس کے اوپر ہر فریق کو اعتماد ہو. آج اور ہمارے ہاں جو جتنا بھی پروسیس رہا ہے اس میں اسٹیبلشمنٹ کا جو اثر رسوخ ہے، جو پولیٹیکل انجینئرنگ کی جاتی ہے ان کی جانب سے، اگر آپ ان کی گڈ بکس میں ہیں تو پھر آپ کے کیسز ختم بھی ہوں گے. آپ کے اگر اور ابھی بھی آپ مماثلت ڈرا کر رہے ہیں اس تمام معاملے کی ود یور ابھی جو آپ نے اپنے ریمارکس دیے ہیں کہ یہ تمام چیزیں ایک پولیٹیکل انکلینیشن کو بدلنے کے لیے، تبدیل کرنے کے لیے، اس دفعہ بھی آپ کو ایسے ہی لگ رہا ہے کہ یہ اسی لیے ہے؟ یہ 75 سال کی ہماری تاریخ ہے، 75 سال میں کوئی ایک موقع ایسا آیا ہو جب اس طرح نہ ہوا ہو. میری تو ویری فیئر اتنی ہے. بس یہ آئرونک ایک اور بات ہے کھوکھر صاحب، کہ میں ود دا پیسج آف ٹائم اس پہ مزید بات کریں گے کہ جو اس کا بینیفیشری ہوتا ہے وہ ہمیشہ وہ جماعت ہوتی ہے جو کہ جس کے رائیول کے خلاف یہ سب ہو رہا ہوتا ہے، اینڈ ان ایوری کیس وہ جماعت بڑا انجوائے کرتی ہے ان تمام چیزوں کو. ایسی بات ہے صدیقی صاحب، ابھی میں یہ جو فیس بک اکاؤنٹ کی بھی بات ہوئی تھی اور پھر اب تو اس کو تو کہہ دیا ہے کہ وہ مستند نہیں ہے، گویا یہ کہ آئی تھنک جج دلاور صاحب از آن ریکارڈ فار ہیونگ سیڈ کہ وہ انہی کا اکاؤنٹ ہے. اکاؤنٹ انہی کا ہے، لیکن وہ پوسٹ انہوں نے کی ہے یا نہیں کی ہے اس کے اوپر اختلاف تھا. اور پھر جو اس کا فرینزک ہوا ہے FIA کے نے کیا، اس میں کہ URL جو اکاؤنٹ کا ہوتا ہے وہ نہیں دیا گیا، اسکرین شاٹس دیے گئے، تو وہ اس کے اوپر انالیسس بیس کر کے آیا ہے. لیکن اس میں یہ ساتھ ہی ہے کہ کیونکہ وہ پریما فیشی انہوں نے کہا کہ یہ ان کی پوسٹ نہیں ہے، تو جن لوگوں نے فیس بک کے اوپر اور دوسرا اس معاملے کو پھیلایا ہے، جج کے حوالے سے ان کو ملائن کیا ہے،
उस हवाले से उन्होंने FIA को कहा कि 15 दिन के अंदर एक रिपोर्ट पेश करें। अच्छा, आपने इंटरेस्टिंग बात की है, आपने कहा है कि जज के हवाले से ये वाली पोस्ट फैलाई गई हैं जो कि शायद उन्होंने की ही नहीं है, तो उनको मलाइन किया गया, आप कह रहे हैं? मलाइन किया गया, और इस हवाले से ये हाई कोर्ट का ऑर्डर है आज का, और उसमें जो है वो 15 दिन के अंदर फोर्टनाइटली रिपोर्ट मांगी है कि जो भी इन्वॉल्व है उसकी रिपोर्ट जो है वो दी जाए। तो यानी कि ये तो शायद उन लोगों के खिलाफ उल्टा मामला पड़ जाए जिन्होंने वो पोस्ट्स एग्जैक्टली। आप देखिए ना कि जब PTI के वकील उन्होंने ये स्क्रीनशॉट लहराया, आज भी शायद वो ट्रायल कोर्ट के अंदर ये बात हुई कि क्या जिन्होंने ये लहराया था उनके खिलाफ कुछ कहा गया, तो अब देखेंगे उनसे जब कहा गया कि आप एफिडेविट के ऊपर बयान दें, हाँ। तो उन्होंने अपना एफिडेविट नहीं दिया था। बैरिस्टर गौहर की बात कर रहा हूँ। इंटरेस्टिंग। तो ये जाहिर है कि जब जो है जानते हैं मुस्तफा नवाज साहब कानून को कि एफिडेविट के ऊपर कोई चीज़ जमा करवाई जाती है तो फिर उसके क्या कॉन्सिक्वेंसेज होते हैं। यानी बैरिस्टर गौहर खान साहब ने रिफ्रेन किया और उन्होंने एफिडेविट नहीं दिया उन पोस्ट के बिल्कुल उसी तरह जिस तरह इमरान खान साहब ने 342 का स्टेटमेंट जो है वो हल्फिया देने से रिफ्रेन किया। तो जहाँ वो बात कर रहे थे ना अपना मुस्तफा नवाज खोखर साहब कि ये बिल्कुल ठीक है कि ये अलमिया है कि ये सारा कुछ होता है, तो इस सारी सूरत हाल के अंदर जो निज़ाम इंसाफ है उसके ऊपर बहुत बड़ी जद पहुंची है। और जब हम ये कहते हैं कि दूसरा एंजॉय कर रहा होता है या जो गुड बुक्स में है वो उसके मुकदमात ख़त्म हो रहे होते हैं, तो गुड बुक्स किसकी हैं? गुड बुक्स क्या इस्टेब्लिशमेंट की हैं? फौजी जो इस्टेब्लिशमेंट है, यही इस्टेब्लिशमेंट से मुराद तो हमारी यही ली जाती है। तो क्या फिर अदालतों के ऊपर एक बहुत बड़ा सवाल नहीं खड़ा हो जाता कि वो हमारे जो जुडिशल सिस्टम है क्या वो एक इंडिपेंडेंट जुडिशल सिस्टम है? सियासत होती है तो ये पूरे तो हमारा जो उस बारे में भी एक व्यू अपना देते हैं कि ये जो गवर्नमेंट के बारे में वो लोग जो कहते हैं कि अनयूजुअल रिलीफ मिल रहा है, ये बात सही है या आप समझते हैं ऐसा नहीं है? देखें ये भी अनप्रेसिडेंटेड है कि इमरान खान अगर किसी ये इनको पता है मुस्तफा नवाज खोखर साहब को भी कि अगर हाई कोर्ट का फैसला है उसके खिलाफ अपील जो है वो अगले दिन शायद ही किसी खुशकिस्मत इंसान की लग जाए, अदरवाइज वो क्यों के अंदर लगती है और खुशकिस्मती मिलती है तो वो फौरन लगना और वो जो है। लेकिन सिद्दीकी साहब एक और बात के ऊपर भी आर्गुमेंट, मुस्तफा साहब भी मुस्कुरा रहे हैं, लेकिन एक बात पे और भी आर्गुमेंट ये भी किया जा रहा है कि इस केस में भी आज भी कहा है कि एक तो काबिल समात होने का फैसला उन्होंने सेट असाइड किया है, दूसरी तरफ ये भी कहा है कि ट्रायल मुकम्मल करें, सेम कोर्ट वही ट्रायल मुकम्मल करे। देखें अब यहाँ पे भी ऑल्दो के उसके अंदर उन्होंने बहुत सारी जजमेंट्स जो हैं वो कोर्ट की हैं क्योंकि जज के ट्रांसफर के मामले के ठीक है वो डिसमिस कर दिए उन्होंने। तो अब जो है जुरिस्डिक्शन का फैसला जो है उसी कोर्ट ने करना होता है, लेकिन ये उसमें एक अनोखा पहलू ये है, अनोखा पहलू वो ये है कि दूसरी या तीसरी मर्तबा हाई कोर्ट ने दोबारा उसी कोर्ट के पास भिजवाया। ठीक है, तो खुद हाई कोर्ट ने क्यों डिसाइड नहीं किया है जुरिस्डिक्शन का इशू? अब इसके ऊपर हो सकता है उनके पास कोई लीगल हो, लेकिन लगता है ऐसा है कि हर कोई अपनी जान बचाने के चक्कर के अंदर। अच्छा, जान बचाने के चक्कर में आपको भी ऐसी एक कोई तासुर आया है बैरिस्टर शुएब रज़ाक साहब के हर कोई अपना दामन छुड़ा रहा है इस केस से, और ये उन्होंने कहा है अनोखी बात है कि वो फैसला फिर उसी अदालत को दोबारा फिर भेज दिया गया है एंड हैज हैपेंड मल्टीपल टाइम्स बिफोर? देखिए इसमें बात तो ये करने वाली थी कि वंस द मैटर ऑफ मेंटेनेबिलिटी हैज बीन डिसाइडेड, तो मेंटेनेबिलिटी अगर डिसाइड हो गई है तो उसके बाद उस कोर्ट के पास दोबारा आप रेफर कर रहे हैं, उसमें उनका आर्गूमेंट क्या था? जो प्लेंटिफ की तरफ से पिटिशनर की तरफ आर्गूमेंट क्या था कि जनाब हमें मेंटेनेबिलिटी पे क्या हमारे आर्गूमेंट्स कंक्लूड नहीं हुए या हमारे प्रिंसिपल जो वकील साहब थे उनको अलाउ नहीं किया गया? तो मेरे ख्याल में तो ये मुझे रीज़न चाहिए इन 15 सफ़ात में कि उन्होंने क्या इशू रेज किया कि जिसकी वजह से मेंटेनेबिलिटी का कोर्ट का ऑर्डर कलामदा ख़त्म कर दिया गया और फिर साथ उनको कहा गया ये दोबारा भी सुने, आप दोबारा भी सुने। हाँ। तो मेरे ख्याल में ये चीज़ डिस्कस करनी पड़ेगी कि वो दोबारा सुने कि मेंटेनेबिलिटी अगर उनका आर्गूमेंट क्या था, मुझे वो समझ नहीं आई। कयूम सिद्दीकी साहब तो कोर्ट में बैठे रहते हैं, मतलब आर्गूमेंट क्या था जिसकी वजह से ये कहा गया कि जनाब वो तो ऑर्डर उनका खत्म कर दिया, लेकिन वो जो लास्ट हियरिंग थी जिसके ऊपर पहले हाई कोर्ट ने भिजवाया था 7-8 क्वेश्चंस के साथ कि इसको डिसाइड करें और 7 दिन का वक्त दिया था, उसमें 3 दिन में उन्होंने निपटा दिया और वो इसलिए निपटा दिया कि हमें सुना ही नहीं गया, शुएब साहब डिफेंस के वकला को सुना ही नहीं गया और उनको एक्सपर्टी जी। आप देखें ये रीजन हो सकती है। दूसरा, जब रिमांड करते हैं वापस रिमांड करते हैं तो उनमें एक और उनकी एप्लीकेशन ये भी थी कि जो उनका रेलेवेंट विटनेस था
जो आपका टैक्स कंसल्टेंट था, who was supposed to submit your tax documents, he is a relevant witness. उसके विटनेस को भी ये कहा गया कि रेलेवेंट विटनेस नहीं है, आप इसको खत्म कर दें। तो मैंने कल ही किसी शो में कह दिया था कि ही इज अ रेलेवेंट विटनेस। दूसरा, आपने मुलजिम को चांस देना है। इस मुल्क में अदालतों का ठीक ठाक मजाक उड़ चुका है। इस मुल्क की अदालतों के बारे में ये कहा जा रहा है कि उनका नंबर 136 है, तो ये हाई प्रोफाइल केस है, इसके बाद आपका नंबर 196 पे चला जाना है। तो वजह यह है कि अदालतों को एक तो ये भी कह रहे हैं आज शायद खान अब्बासी LNG रेफर नहीं, लेकिन देखिए ना कि दिसंबर से ये केस चल रहा है। नहीं, सुने मेरी बात सुन ले वो ना, शुएब साहब शुड कंप्लीट। एक्यूज जो है वो 2 मरतबा पेश हुआ है और 1 मरतबा तो गाड़ी में बैठ के पेश हुआ है। मुझे बात करने दे शुएब साहब, प्लीज कंप्लीट। नहीं, सुन ले मेरी बात, क्यों भाई बात सुन ले। देख, शायद खान अब्बासी LNG रेफरेंस में मैं वकील हूँ। आज भी वो मैटर लगा हुआ था। पिछले 6 महीने से हम ऑर्डर का वेट कर रहे हैं। ये वही केस था जिस पे PTI की गवर्नमेंट बहुत बगले बजा रही थी कि हमने बहुत बड़ा तीर मार लिया है। तो आज भी वो केस लगा हुआ था और हम पिछले 6 महीने से ऑर्डर का इंतजार कर रहे हैं। इस केस में क्या हो रहा है, इस केस में उजलत दिखाई जा रही है। हम यहाँ किसी को डिफेंड करने नहीं बैठे हुए। हमारा तो ट्रैक रिकॉर्ड ये है कि मुशर्रफ से लेकर आज तक इनके खिलाफ पेश हो रहे हैं, हर गवर्नमेंट के खिलाफ पेश हो रहे हैं। तो यहाँ ये इशू हो रहा है कि अदालतों को इस चीज का इदराक होना चाहिए। दूसरा, बीइंग ए मेंबर, दूसरी बात मोना, दूसरी बात यह है कि बीइंग ए मेंबर ऑफ लीगल फ्रेटर्निटी हमें अदालत के अंदर अपने आप को कंडक्ट करना भी आना चाहिए। अच्छा। मुझे 27 साल में कभी किसी अदालत ने डांट नहीं पिलाई, क्योंकि हमें पता है बात करने का। ये आप किसके हवाले से बात कर रहे हैं? ये वाली ऑब्जर्वेशंस किसके हवाले से नहीं देती? Who has not conducted himself well in the court? मैं देखे मोना, मैं आपको बात बताऊं, I'm not going to name anyone, मैं आपको बात बता रहा हूं। ये खोकर साहब इस चीज के विटनेस हैं। मेरा ख्याल इनका इशारा उस तरफ है जहां चेयरमैन PTI के वकील ने जज को गालियां दी थी जिसमें ट्रायल के दौरान। मैं उस तरफ इशारा है आपका। वजह कयूम भाई, आप अदालत में खड़े रहे ना, आपको पता है कि कुछ जजेस वकीलों की ज्यादा इज्जत करते हैं। किस वजह से करते हैं? उनके कंडक्ट की वजह से। वो एक दिन एक वकील क्लाइंट के ब्याह पे पेश हो रहे होते हैं, दूसरे दिन दूसरे क्लाइंट के ब्याह पे।